भविष्य पुराण के अरे भगवान सुखी ज्ञान हे महाराज जी यहाँ जन्म गावले के बाद यहाँ सबसे मारी बहन भाई बंधु जी बा विश्वकर्मा जी के विकास होने खातिर रुकी ले अरे वे सब रुके फिर विवाह कथा होई खाली जन्म करा देला अब का कथा अधूरा ना सुने गाना कथा अधूरा ना सुने के ना हो बाबू हो तेजतरी हमनी के हिंदू जाति में हां ये सनातन धर्म में 18 गो पुराण बा हां 6 गो शास्त्र बा हां 4 गो वेद बा 108 उपनिषद बा हर ग्रंथ में हर किताब में अलग अलग बात लिखल बा ना हो हां कोनो किताब कुछ बतावता कोनो किताब कुछ बतावता ब्रह्मण पुराण के अनुसार ब्रह्मा जी के लड़के विश्वकर्मा जी रहनी लेकिन विश्वकर्मा जी रोहनी के कर लोई क्या हां ई भविष्य पुराण में साक्षात लिखल बा वाह वाह तो कहे के बा तो ब्रह्मा के एक पुत्र रहले तो जेकर मारिच रोहे ना मामा ई जहन्नम वर जा कि रे ई जहन्नम वर जा तो जेकर रहली सोहरू पाकनिया ई तका जेकर बाटे अरे जेकर बाटे अरे माधोपुर मांगे